मोला झोलटूरा बना दे। अउ का काम चलत नितेश? कुछु नहीं रे, तोर आइटम ला लाइन मारत हूँ। साले सोझ बा गोठिया बे। अरे बता। जिंदगी झंड चलत भाई, तहूँ पूछत यार का करत हस कहिके। वैसे भी झंड आदमी है तो झंडे चलही। साले मंडल मार हरत ना, जौन बढ़िया बढ़िया चलही। अब गरीबी होगे, पैसा वैसा को ठोके को नहीं है। ठीक है, पैसा तो मोरो पास भी नहीं। मोला पहले पता नहीं, पता गरीबे रहे। कुछ तो जुगाड़ जमा भाई, पैसा बर यार। पैसे का? पैसा जुगाड़ जाही। एक काम करथन, मोर पास एक ठो आइडिया है। मोर तीर एयरटेल है। अबे मतलब तरकीब है बोलत हूँ बे, पैसा कमाए के। उसने बता के ना था, क्लियर करे कर। तो एक काम करथन, इसे बड़े बड़े शहर में वो कंपटीशन जज वज टाइप के निकलथे। हाँ, हाँ। उसने कुछ हमन करथन। और वो हमर गांव में लूटथन। सही बात। तो चल तो फिर। गुरतुर हे तोर बोली वो। आज हमर गांव म छत्तीसगढ़ीज गॉट टैलेंट रखे गे हे गो, जेन म सब अपन अपन टैलेंट दिखाहू गो। सही में का? हाँ, हाँ, तहूँ आबे। तहूँ आबे भाई। हाँ, अपन टैलेंट ला दिखा। दिखा बा। हाँ, बहुत टैलेंट है। आ जा बे। तहूँ आहूँ। तौड़ो तौड़ो हवलदार। छत्तीसगढ़ियाज गॉट टैलेंट चालू हो गे, सब अपन टैलेंट दिखाहू गो। तेकर दैल के। हे पानी रे बबली पानी, झूमे अंग अंग गोरा। का? अब लइका ला तो बियाह दे बर आवत हे वो। तौड़ो तौड़ो हवलदार, दिल चोरा के टुरी भाग। अपना टैलेंट दिखाएंगे। गली गली गोल्लर मेछराए राम भजो रामा। गली गली गोल्लर। अबे 500 रुपये निकाल पहले तो अंदर जाबे। ए ले। टूरा नहीं जाने रे नहीं जाने, टोली टोली माया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नितेश कॉमेडियन, आप मन के लिए लेके आ गए हन एक बहुत ही ब्रांड न्यू शो हमर खाटी छत्तीसगढ़िया में, और वो शो के नाम है छत्तीसगढ़ियाज गॉट टैलेंट। तो एकर स्पॉन्सर है मुहाटी हंसिया और को स्पॉन्सर गोला बीड़ी। पीहू तभे जानहू और लूहू तभे मानहू। मैं बहुत उदास रहे, मोला खेत वेत जाके मन नहीं लगत। कई प्रकार के हंसिया अपना रहे, लेकिन धान ला लुआ थकासी लगे, लुआबेच नहीं करे। लेकिन एक दिन मोला भाई नितेश ह बताइस मुहाटी हंसिया के बारे में। फिर ओ दिन से घरो के पूरा लुआ गे, वो 2 एकड़ उट्टा काट दे। वो गुलाब के उट्टा लुए बर गूंगा हूँ। अब हमन सब परिवार के साथ बहुत खुश हन। आप मन लेवा मुहाटी हंसिया। हार्वेस्टर चलवावंव का वो, अरे आके तोरे खेत म। तो संगवारी हो, हंसी आही तभे हाँसू, पदासी आही तभे पादहू। काबर कि जबरदस्ती के हाँसी से दांत निकल जथे और जबरदस्ती के पदासी से कुछ भी निकल सकथे। तो संगवारी हो, हमर ये शो के शुरुआत करे से पहले हमर मन के जज सम्माननीय हमर लक्ष्मीनारायण भैया और नितेश भैया, इनकर बहुत बहुत स्वागत है। तो जोरदार तालियां। कुत्ता है तू, कुत्ता। तो संगवारी हो, पहला कार्यक्रम लेके आथे श्यामा बाई के संग में फूलचंद, राम बाई, ओकर धर्म पत्ना, अब पूरा डौकी लइका के साथ पेल दे हवय। त आवा, ओमन अपन का कार्यक्रम देथे, ओला देखथन। बस, बस, रुक जाओ। ए, काकी काका मन तो पूरा एकदम कमाल कर दे। कमाल करिस हे, है ना? पूरा डौकी लइका समेत पेल दे हे। हमर शो के चार चांद बढ़ा दिस गा। हाँ। वाह काकी। जैसे डौकी लइका वाले आदमी मन हवय, हर बार खाली मुंह, मुंह करत रहिथे। लेवा भी जावा। तो संगवारी हो, अब हमर मन के बीच एकदम तड़कता भड़कता शीला के जवान से भी ज्यादा जवानी और मुन्नी से भी ज्यादा बदनाम सविता एंड हॉट डांस ग्रुप लेके आवत हे हमर मन के चहेता सविता भाभी नहीं होही, बिना शादीशुदा हे। ता जोरदार तालियां ओखर लिए। अरे तुहर पोपो ऊपर बंद करो भाई, छत्तीसगढ़ी लगावा। हैं? हाँ भाई। तुमन डांस करे हो, ठीक है, लेकिन थोड़ा ओमा सुधार के जरूरत है, ठीक है नितेश? हाँ, लेकिन ऐसे करे हस ना, हाँ, अच्छा लगे। वो एक नंबर है। त संगवारी हो, अभी आप मन के समक्ष एक तगड़ा ऑर्केस्ट्रा आने वाला है, जेने मेर पा तेने मेर बजा। तो ये ऑर्केस्ट्रा ग्रुप के बहुत बहुत स्वागत है, जोरदार तालियां। हे गोरी। तोरे रूप दनादन हे, तोरे रूप दनादन हे, तोरे रूप दनादन हे, तोरे रूप वाह, क्या परफॉर्मेंस है। एकर जैसे परफॉर्मेंस आज तक नहीं देखे भाई। हाँ। इही मन हरय, इही मन हरय जेन हमर संस्कृति ला बचा के रखे हे। हाँ, हाँ। त संगवारी हो, एखर रिजल्ट 5 दिन के बाद आ जही, आप मन ला कॉल करके बताए जाही। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी ब्रेक। का हो गया भाई? अरे भाई, ये बीड़ी खराब है यार। अरे पगला, अइसने फालतू बीड़ी पीथस यार। ए, पी गोला बीड़ी। तो कैसे लगिस? एक नंबर लगिस भाई, माँ कसम, तरोताजा हो गए। अरे वाह, मस्त, चल ठीक है। आज के बाद ना अपन भाई ल तको पिया देबे। हाँ भाई, पिया। हाँ, तो कैसे लगिस संगवारी हो? गोला बीड़ी पीबे तब जानबे अउ धुआं उड़ही तब मानबे। पैसा दे के बाद ना 10,000 बाचिस हे अउ 10,000 ला, मतलब 9,000 ला उहाँ जमा कर दे, 1,000 बाचिस हे, तो मैं अभी 500 कर। ठीक है ना, हो गए ना? हाँ। भाई हमन ला बेवकूफ बना दिस यार। 5500 रुपया लेके हमन ला नंबर ले रिसे रायपुर बलाय बर। हाँ, हाँ। हमन ला बेवकूफ बना दिस भाई। हाँ, सही बात है ना? हाँ, हाँ। है? हाँ। दुही मन तो हरा का यार। अब इखन मजा चखाय ल पड़ही भाई। आवा रे सब रे। अरे टेंशन मत लेना, अरे गोड़ हाथ ला तोड़ दिस भाई। अबे, काय बे? कैसे आवाज कुकुर माकर बरोबर रे? अबे भाग बे, भाग। ए फुग्गा तोर चेहरा मा का जादू हे वो, ए मोटही तोर चेहरा मा का जादू हे वो। ए फुग्गा तोर चेहरा मा का जादू हे वो। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा रे। लचरन। हाँ, हाँ, जिंदा रे। राम झरोखा। हाँ भाई। मरत ले मारिस भाई, माँ कसम रे। मोर अंदर के चड्डी घलो लेगे सारा मन। आज के बाद ना भाई, पैसा मेहनत से कमाना है साले ला। ऐसे बंद। हाँ। मारिस रे। तोला नहीं मारिस का रे? मारिस।